तुका नमस्कार तुम्हा सर्व लोका। खरोखर गामे गामेती हमार महान महान कविजन आये हे पंडित। खूब आछे प्रकारेती कार्यक्रमेम मजा आरी छ। अन संत के लागे, बहुत गई थोड़ी रही, होई जाए धीरे धीरे। आछे मजाती रात कटती जारी छ। प्रेमेर घेवाण देवाण छ। संत के लागे, किसको कहूँ छोटा बड़ा? केन किया नानक्या मोटो? पण जेर जेर गुणेन किंमत छ। हमार माऊली के लागो विश्वनाथ भिया। मीडियाती चमको, यूट्यूबेती चमको, पण संत के लागे, 100 दन छेळी वेन जगेपेक्षा एकच दन वाघ वेन जग जाव। 1000 दन छेळी वेन जगेपेक्षा एक दन मनक्या वाघ वेताणी जगन चल जाणो। वो संत के लागे, सच काम किया जगत में हरि का नाम लिया और न लिया। पण काम असो कर लागिये। अरे भिया। काम असो करो। बोली ऐसी बोलिए, कहे कोई न कहे झूठ। वाह, वाह, वाह। ऐसी जागा पकड़ के बैठे, कोई न कहे ऊठ। माऊली हमारो आछे प्रकारेती हमारो माळवे ज्ञानेश्वर माऊली भगवानेर गुणगान कीधो। वाह, वाह। हमारे विश्वनाथ भिया भी आछे प्रकारेती मनोरंजन कीधो। कीधो, कीधो। उंदुर साथोसाथ हमारे शंकर गुरु माऊली, वामन भिया, हमार सुदाम महाराज, हा, हा। सीताराम माऊली, वाह, वाह। बरेचसे काही हमार माऊली वजी वकील महाराज। वाह रे। ऐसे महान महान महाराज छ हमार इंदुर। संत के लागे, काय गावू या संताचे उपकार, मज निरंतरी जागविती। इंदुर बोलेर एक एक वाणी असा अमृते सरीक छ भिया। अच्छा, अच्छा। केतु आळ कोनी, उंदुर तुलना करतु कोनी आळ, उंदुर किंमते वाळ कोनी। येई, येई। करताणी हमारे विठ्ठल भिया एक जंगले माई मंगल मळायो। बळायो, बळायो। आणि रे सारू हा, हा। एक कुडीन जपे सारू एक घर असो सुंदर प्रकारेती बणायो। वा रे वा। जेणेकरून मनक्यान तीन वातेर गरज छ। अच्छा, अच्छा। अन्न, कपडा आणि रेन घर, तीन वाते जरूर चावच। चावच। अशा प्रकारेती तीन वातेर जूट करताणी हमारे विठ्ठल भिया ओर काबाड कष्टे माईती ओर मेहनते माई एक असो सुंदर महल बणाताणी से संतेर मेळावा बणायच। वा, वा, वा। आणि रातभर मनोरंजन यावच। करताणी जगद्गुरु सेवा भायान आस विनंती करा की जेणेकरून ये घरे माई हमार आयेवाळ पिढी छ, इंदूर सुख समाधानी मळी चाय। वा, वा। हो, इंदूर जीवेन तली यात्रा दुःख न लागी चाय। दुःख न लागी चाय सेवा भाया। तार सारू हमारे कविजन रातभरेती विनंती करेच। करताणी केर सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। कवि उत्तमदास महाराज की जय। मारो पूर्ण भरोसो तो प हो, मारो पूर्ण भरोसो तो प सेवा रे भाया। ए भाई। सेवा रे भाया, दुनिया दो बदलेमा। मारो पूर्ण भरोसो तो प हो, मारो पूर्ण भरोसो तो प सेवा रे भाया। दुनिया दो बदलेमा, सेवा रे भाया, दुनिया दो बदलेमा। ओ, बोला। मारो पूर्ण भरोसो तो प हो, मारो पूर्ण भरोसो तो प सेवा रे भाया। ए भाई। बदलेमा, सेवा रे भाया, दुनिया दो बदलेमा। हो, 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 हो। करताणी प्यारे सज्जनो हो, हमारो मोटो भाई विठ्ठल वर्जन चव्हाण, रेवाळो खिलार तांडा, ये हमार मोटे भाई सामती हमार जिलकर जोड़ीन 101 रुपया दे बाबत धन्यवाद, धन्यवाद। करताणी प्यारे सज्जनो हो, संत के लागे, काय गाऊया संताचे उपकार, मज निरंतरी जागविती। वा, वा, वा। खरोखर संतेर महान महान उपकार छ आपणे ऊपर। अच्छा, अच्छा। जगद्गुरु सेवाभाया एक जन्मेन जर आये न रेनी, हा। तो खरोखर आपणे समाजेम खूप दशा बिकट रेती। रेती, रेती। कोनी काई? हा, वा। करताणी वोर नाम लेणो आज गरजेर छ रे। अच्छा, अच्छा। ओरे सारू केर छ। हा। मारो पूर्ण भरोसो तो पा हो, मारो पूर्ण भरोसो तो पा सेवा रे भाया। हा। ए भाई। सेवा रे भाया, दुनिया दो बदले मा। तू हमारो कर्ता हर्ता। वा वा। तू हमारो कर्ता हर्ता। आहा। तारे ऊपर मारी सत्ता सदा। अरे ए भाई। मारी सदा। हर घड़ी जोऊं तारी वाट, हर घड़ी जोऊं रे तारी वाट, सेवा रे भाया। ए भाई। दुनिया दो बदले मा सेवा रे भाया, दुनिया दो बदले मा। मारो पूर्ण भरोसो तो पा हो, मारो पूर्ण भरोसो तो पा सेवा रे भाया। ए। दुनिया दो बदले मा सेवा रे भाया, दुनिया दो बदले मा। हो, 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 हो। करताणी प्यारे सज्जनो, संत के लागे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। से कार्य सिद्धीन लगावो तुची भगवंता दीन दयाळा। तारो नाम ले सवाय एक झाडेरो पीळो पान सुद्धा हालेवाळो छेई। संत के लागे, मी नाही बोलत माझ्या बळे सखा भगवंत वाचा त्याची. साळुंके मंजुळे बोलतसे वाणी, शिकविणारा तो वेगळा धनी. सारी सृष्टीर मालक तू छी भगवंता दीन दयाळा रे। करताणी केर छ। हात जोडला करू नमन हो, तिन्ही तारेरो दाता। हात जोडला करू नमन हो। ए भाई, हात जोडला करू नमन हो। हात जोडला करू नमन हो। करू रे कतल। बल मुरली वाळेला। देवा तारे मला बो देवा। हात जोडला करू नमन हो। तळी तळी पाशाले बाबा रो। तळी शिलक वाजी उरो। हर घडी गाऊ तारो। हात जोडला करू नमन हो। भगवंता दीन दयाळा रे। हा। जड जारोस काय? अरे सारे प्यारे सज्जनो हो, भगवंता अतरा कोई सुंदर जन्म दिनो छी। ए जन्मेर किंमत येवाळ छेई चा, ए जन्मेर परतफेड येवाळ छेई चा। कोनी काई? करताणी हमार माऊली असे सुंदर प्रकार वर्णन किदो। किदो, किदो। आओ, किंमत येवाळ छेई। माऊली के लागो, चार वाते के लागो। जेणेकरून उंदूर कंती आपणेन शिकेन तरी वाते मळिये। मळिये, मळिये। कती कती? शिकेन मळ। कुळशी कुळशी एक एक वाते शिकेन तरी मळ जावच। हा, शिकन चले जाणं म्हणजे। जे आपणेन आवच, उंदून आयेनी। हा। जे उंदून आवच कोनी? आपणेन आयेनी। हा। कोनी, कती कनाई कनाई वचनी भी हानू भी। हा। तो ओरे सारू। हॅलो। हा, छेनी, वन माईक छे। लेर छ सर माईक आप। और सर के हमार माऊली खूप आछे प्रकारती पाच तत्वेर वात के लागो। वा, वा, वा। काई? हा। पाच तत्वेरी कूचू वाता बेसायाता, पाच तत्वेरी कूचू वाता बेसायाता। ए भाई, पाच तत्वेरी कूचू वाता बेसायाता, पाच तत्वेरी कूचू बेसायाता। ए, पाच तत्वेरी कूचू वाता बेसायाता, पाच तत्वेरी कूचू वाता बेसायाता। ओहो, माऊली के लागो। आकाशे नींद लागी। आकाश कत सुतो? कत सुतो? पाणीन तरस लागी। कत पीदो? आगडीन भूक लागी। हा। काई खादो? हा। धरतीन मोत आवगी। हाव। कत ले जान गाडे? हा, हा, हा। वजी एक घणो जोरेर पॉइंट के लागो। हा। महाराज, अब लार काल परम मॅच हुयो एक। हा। कोनी काई? हा। आणि मॅच तो चार पाच हुयो। येगे, येगे। पण वो माहिती से मॅच माहिती एक मॅच हुयो जोरेरो। जोरेरो, आखरीरो। भारत आणि पाकिस्तानेरो। हा। बाकी मॅचेवाळा लोकून काई वाटो कोनी। हा, हा। पण एके मॅचेवाळा लोकून दुःख वाटो। दुःख वाटो। की जेणेकरून आज लगू 40-45 वर्ष भारत पाकिस्तान समोर हारोच कोनती। हा, हा। आणि आज जर समजा हमार ज्ञानेश्वर माऊली ती हमारो मराठवाडा जर हरगो माऊली, हा। माऊली के लागो, हा। की तमेन जर शे भजन्यान वात आई, हा। तो म क्यूं कला? तो म क्यूं? हा। बराबर छोरो भी। हा। वात घेवान देवानेर छे नी। घेवान देवानेर छे। पण वर बादेम दी तीन भजने हमार बोलतानी चले गे। चले गे। म कोनी केरो उंदून आई कोनी करन। हा, हा। वो भी हमार पेक्षा भी महान भजन्या छ। छा, छा। हो, पण ये जे पाच तत्वेरी वाते छ। हा, हा। पण वरे लार जे भजन्या बोलतानी जामेले छ। हा। वो पूरे सिक्स मारेवाळे ते। सिक्स। वो पूरे भजन्या सिक्स मारेवाळे ते। वो धोनीच छ। धोनीच छ। तू काय तोन भी पको मालम रे। हा। की जे आचे आचे पिलर ते लार चले गे जावे, पुढा परे रे गे जांग। हा, ये बिस्किटे परे सागे। पुढा परे मग घोळसे सैरुरी। हा। आणि लार जे कटगेच। वो चले गया वो। उंदूर साम बाजी। चले गया बाजू। पण वन संत कच। हा। पृथ्वी आपेम जिरगी। जिरगी। आप तेजाम भरागो। हा। तेज वायुम भरागो। वायुम भरागो। आणि वायु आकाशेम जिरगो। हा। आणि लार खाली मावळे शून्य रेगो। शून्य। पण अबे शून्य माहिती निर्मिती करेर तोन। हा। ये तारी चार वाते चार हात जिरगी। जिरगी। पण येरे लार आप खाली शून्य उरगो। शून्य माहिती आप। पण अबे शून्य माहिती तोन पकोडा फोडणू लागच। हा। अब तोन जर फोडतू आतो विये। तो फोड। तो फोड भा। हा। एक तो पकोडा फोड, न तो केरी मातो फोड। पण काहीतरी काम करे आती जावं लागत तो ना। ठालो जायन जमीनी का? हा। की आता ही रेषी बाउंड्री जास्त। हा। विदर्भ आणि मराठवाडा केदने, केदने रे केदने, ई भलेन गाम छे। आता तांडो जर रे नी, तो आज जागा न लाभ, बेसेन बी जागा न लागन, हिंडेन बी न लाभ। हा रे। पण तू खेळ किदो, बारक्यासो खेळ किदो, पण मस्तच किदो। हा। खेळ किदो, बारक्या किदो, पण तार खेळ मोटो ठेवले लेन बेसगो आप। हा। कोनी काई? हा, हा। बराबर छे महाराज? वामन, वात बराबर छे नी? इचू बारक्या काटो चाहे मोटो काटो। ठणक सारकच। पण वर ठणक सारकच लागच। हा। हो? हा। वरे सारू प्यारे सज्जन हो। हा। अतराच कोनी। पाच तत्वेरी उजू आता बेसा आता। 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 पृथ्वी चिरगी आपे बाप। फरत कलवा तेला। तेरी कुतू आता। ए भाई। मनक्या वाघ तो वाघच रच। वाघ तो वाघच रच। वाघ तो वाघच रच। खड खायेच नी ऊ। खायेच नी। आचो क की भला क। हा। वाघ कनाईच खड खायनी सजू। खायेच नी ऊ। वन प्युअरच माल लागच। हा। अहो। वन? प्युअरच लागच। हा। अन केरी छोडो छाडो ही खाई। खायनी ऊ। ऊ स्वतःच काम करी। वरो काम? ऊच करिये। ऊच करिये। हा। पण काम असो करिये, 24 कॅरेटच करिये। हा। पाच तत्वेरी कुजो आता बेसा। पाच तत्वेरी कुजो आता बेसा आता। आपटे जे मजाला भरा गो। वज करी लीधो रे सहारो। वज सांभाळ वाते दिया गा। ए भाई। पाच तत्वेरी कुजो आता। ओ, महाराज केलागो तरस लागी पाणीन। हा। भगवान भिया, महाराज केलागो नी, तरस लागी पाणीन। हा, हा। हमार भजन्या लारच भजन बोल गे। हा, लारच। पाण्याला लागली तहान रे पाणी। हा, हमार साडू केर छ पण? हा, मग तार साम देख न परजारस, मग तार छ काय बंडू, मग बंडू मन काय अवघड छ, नाम के द्या वरून पिसारी ये। अवघड ती चमक लागच नी। मन क्या चमकलू कोनी केरी बापेती, पण चमक जाळो खाली पापेती। हा। हा? चमकलू कोनी मन क्या केतीस? केरी? हा, बापेती कोनी चमकलू। पण दर्शक पापेती चमक जाणू। पापेती। तो हमार रामदास साडू सामती, हमार जिलकीर जोडीन, हा, 51 रुपया दे मा, धन्यवाद, धन्यवाद। जना माऊली केलागो तरस लागी पाणीन। हा। ये आत्मान परमात्मार तरस लागरीच मावळे। हा। ये आत्मान परमात्मार तरस लागरीच। हा। अन वन हूच पाणी लागरोच। वा रे वा। हाव? हा, हा। आताच कोनी? पाच तत्वेरी कुजू आता बेस। पाच तत्वेरी कुजू आता बेस आता। आकाशेला लागरी निंदा। हा भाई। गंज झाला सोवा उतो दादा। हा, हा। कोण धुंडे लागा साधू संत। बेस आता। पाच तत्वेरी कुजू आता बेस आता। आकाशेला निंदा रे लागरी। हा भाई। जान सोरो निरंजनी पुरी। हा। हे वाता सांभाळले से आता। बेस आता। ए भाई। तत्वेरी कुजू आता बेस आता। हो, करताळी प्यारे सज्जनो हो, ये हमार भजने ऊपर लिंबाराव राठोड हमारो जुनो जिलकरी रेवाळो उंबरदरी तांडा सामती 21 रुपया, विलास काळू जाधव हमार मोटे भाई सामती 51 रुपया, वामन जाधव, हा, उंबरदरी, ये हमार मोटे भाई सामती 21 रुपया, राजू विठ्ठल चव्हाण हमारो, हा, विठ्ठल बिहार सुपुत्र इंदु सामती 101 रुपया, पंढरीनाथ हरी चव्हाण, ये हमार भाई सामती 51 रुपया, बंडू राठोड, हा, ये हमार कबड्डी प्लेयर इंदु सामती 21 रुपया हमार जिलकरी जोडीम दे मा, धन्यवाद। हमार नंगारा वाळे दुरे 5-25 रुपया साटान जारो तो आपका बचाए जाऊन कोई वन भी दो। अरे ये देनी नी हो ना। हा, करताळी प्यारे सज्जन हो। हाव रे, नंगारा वाळे दो हात्या। आओ, ते हमारे नंगारा वाळेन 101 रुपया दीच की एक? हा? केरच नाम कुण? पंढरी चव्हाण छ काई? हमार पंढरी सामती कळकळीती हमार नंगारा रुपया कोई कोनी देरे, ये काई हिस्सो कोनी देरे करन 51 रुपया दे मा, धन्यवाद, धन्यवाद। वोरी हिस्सो पाडते जाओ बिचारेरो। करताळी केर प्यारे सज्जनो हो। अंगार लागरी छ थंडी। वा भाई वा। लांबे मा जानवत बेसावरी। ओहो, अंगारेन लागी थंडी। जान देख दसवे दुवारे, नामेरती मत कर लंडी। वा, वा, वा। वत जावच वो जरूर थंडी। वा, वा। जावच काई वामन भिया? हा? अंगारेर थंडी, जान बेस दसवे दुवारेर गंडी। वत मत कर नामेती खाली लंडी। हा, वत जरूर जावच वर थंडी। हा। वर थंडी? जरूर जावच। अंगारेर थंडी नामेतीच जाय। हा। पण वो नाम लेतू आय। हा। आयन चाय, नाम कुणसा लेणू लागे। हा। ई खाली सद्गुरु माऊली कन मळीन चाय। वा, वा, वा। पण वो सद्गुरु माऊली, हा। संत ऐसा चाहिए राम धोबी सरका हो, बिन साबन बिन पानी कपड़ा फेंक दो। हा। वोन वसो संत लागे, वसो साधु लागे, वसो योगी लागे जना, लागे। वर थंडी कटिये मावळे। कटिये। नतर थंडी आजी भराव, हुडहुडी भराव। चार ढाबळे ओढो तरी थंडी जायनी। जायनी, जायनी। कोनी काई? हा। अतराच कोनी? हा। पाच तत्वेरी कोचो आता बेस। हा, हा। ए पाच तत्वेरी कोचो आता बेस। ए धरतीन आवगो मरण। साधु संत रचे शरण। डालकी दे माटी पाणी माई। ए धरतीन आवगो मरण। साधु संत रचे शरण। पाणी माई किदे वरण। ये तारी चार वाते आणि चार वातेर प्रश्न। अब मारो एक प्रश्न तो पर छ। हा। काई? मारो एक प्रश्न खाली तो पर छ। हा। काई छ प्रश्न? हा। की ये पाच तत्वच कत्ती आयच? ये पाच तत्व तयारच कुण किदो छ? हा, हा, हा। येरो आपण रातभरे माई मेळ लगायेर छ। लगाव, लगाव। की जेणेकरून बा तारी चार वातेर हम मेळ लगायेर छा। हा। तू बी हमारे एखाद वातेर मेळ लगायेर चाय। वा, वा, वा। कोनी काई? हवा। पण तोन वाट चाल करे सारू थोडीशी एक मग तार बुद्धी चंचल वे सारू एक थोडीशी एक पॉइंट दुचू। हा। पाच तत्व आये कतेती, सेरो जन्म हुयो वतेती रा। ए भाई, पाच तत्व आये कतेती, सेरो जन्म हुयो कतेती रा। पाच तत्व आये कतेती, ओहो, पाच तत्व आये कतेती, सेरो जन्म हुयो वतेती। हा। कोनी काई? सांभळी बराबर। पाच तत्व आये कतेती, सेरो जन्म हुयो कतेती रा। पाच तत्व आये कतेती, सेरो हुयो कतेती रा। आणि ये वातेर शोध लगाय सारू खाली दी मनक्यार म कल्प नाकूचू। का? की हमार जेणेकरून देवीदास महाराजेर खरे शिष्य छो। वा, वा, वा। हमार मुरली महाराज, हमारो वामन भिया, हमार शंकर भिया। हा, हा। इंदूर खाली ये तीन वाते, तम तीन येन न केणू। वा रे वा। अन माऊली सारू ई वात मार ठाम ठोक छ। का? हा। की जे देवीदास महाराजेर वाते छ। हा रे। जे सद्गुरु देवीदास महाराजेरी वाते छ, खाली आपणे एरिया पुरती छ। हा रे। एक कलप छ। छ, छ। आणि चाबी? चाबी जेर कन वेती। हा। आज वो लोक यात छेनी। छेनी, छेनी। आणि जे ये वाते ध्यान रखाडे सारू तमेन बसार मेले छ। हा। ये वाते खाली तम इकराय मत दो। वा रे वा। कोनी काई? हा। तो वरे सारू हमें आपण भी देखा की भा कुणसो भजन्या कतेलू कतराक पाळी माई छ। वा, वा, वा। हाव? हा। आणि जेणेकरून थोडसेक वात कुछ हमार माऊली तो केलागो तम सेज भजन्या आयन केदो। पण तम पूरे भजन्या साइड सरक जाओ, खाली माऊलीरे न मारज वेदो। हाव रे। ऊ केणू, म देणू, म केणू आणि ऊ देणू। रात भरो देखतला। हा। हाव। ओडी जाव नी गौर राणेर पर। ओडी काई अंधारे ठोसर खावा काई? ओडी जाव पर। करताळी केर भिया। हा। प्रेमेती रीजो रे भाई भाई एकेती। काई कोनी पाडो भाई एकी बेकीती। चले जाओ काई देखीती। छोड जाओ एका दळा देती। प्रेमेती रेजो रे भाई भाई एकीती। काई कोनी पाडो बके बकेती। छोड जायो रे। चले जायो देवा देती। ओ करताळी भिया, वे हुई सेवाचे चरणी अर्पण करताळी आपणे कार्यक्रम विराम देर छ। हा। वाजा, वाजो रे दयाळू तारो वाजा, वाजो, वाजो। ए भाई। पामणो, आजो रे लगारी मा पामणो। आजो, अर्जी हमारी ना मर्जी तारी बा। आजो बारे बा, बाजो मेरा बा, बोला ए बोला, ला रे बोला। ओ, सेवालाल महाराज की जय। कवी उत्तमदास महाराज की